तोर छुट्टी को मोर छुट्टी हेई जीवा टिके पिटा पिटी ना को फ्रिज की थंडा ताठारु डबल थंडा एटा होजी प्राकृतिक थंडा पूरा टोका तोली देला कि जे रेडी आ कोन भाई आज पळेबो ना आ कोन करिया पळेबा औ चलो बस स्टैंड रे भाई के छाड़ते आसिया रसावल टेस्ट हैला अलगा प्रकार पूरा शीघ्र चलो बस आज सेपटे लागिगला भाई हमर मिठा किणुचंदी एपटे रे तमे चलो शीघ्र पळेला रे हौ भाई चलो तो जय श्रीराम सांग माने शुभ सकाळ तो केमती अछन आपण माने तो स्वागत आपण मानक आ गोटे नुआ वीडियो रे तो फाइनली आज हमर काम होची छुट्टी आ छुट्टी रो कारण तागर हालत पूरा खराब अरे पवन दउची जो शीत करूची पूरा सांघातिक शीत आ मझे मझे वर्षा भी टिके पकई दउची सकाल सकाल टिके नदी बंध आड़े बुलाबुली चलची किंतु पवन जो हिसाब से दउची प्रबल शीत करूची कोन करिया गोटे खुशी लागुची बुलाबुली करिया पई आ कि बार दियो वर्तमान ये गोटे पिला सकाल सकाल रील्स देखी कोडी बसी देखुचन तो माने बंध कर बसी रील्स देखिकी सकाल सकाल तेरा टाइम पूरा बर्बाद करूची अरे शीत कोन आज एमिति पवन फोन कोन देखि होती मु घरे बेस्टिल करे सोइतिल तमे एक कोन करिया देख माने आज पागर हालत पूरा खराब ना गो जाओ पाग देई चल पकुड़ी गरम कर आ एबे सकाल एबे तो 10टा वालानी आ किछि नथिवो अरे कोन प्रकाश पागर हालचाल एमिति अचानक पूरा चेंज हेई गला माने 5-6 दिन आनी खरार देखा दर्शन नाही ये जो पाग ये खाली शीत कर सांघाती शीत अलगा प्रकार पूरा ओहो देह खाली धरी जाउची रूम उठी जाई तो आमे दुई जण वर्तमान चलिलु एबे हमर नदी कूल आड़े स्टी बुलाबुली हबो भूख जाई पूरा ओटा सांघाती साउंड होउची अजीब साउंड की साउंड के जानी आज प्रकाश कॉलेज जाइनु की कॉलेज छुट्टी अछि परीक्षा परीक्षा सर जाइछु ना रिजल्ट के बारिबो फाइनल के हेई फाइनल हेई इंटरनल सइला फाइनल हबो अच्छा हो रेडी टोआ प्रकाश मोरे के माछ छ एबे आग भलिया धरु नांदी ना के गुटे लोक भी देखाउ नांदी ना हाँ सही पटे गोटे जाल लगी तू ए से पानी भीतर गोड़ पुरई पारू माने फ्रिज की थंडा ताठारु डबल थंडा एटा होजी प्राकृतिक थंडा पूरा सांघातिक थंडा पूरा खाली धर देह बुड़े देख माने गाधा तापर कहू गोड़ टिके बुड़ेलु ए वर्ष आखणी जीवानी माने कोटागटी हेइनी ना हेई गलानी पूरा हेई गलानी पाकळ गलानी कोटागटी हेई जीवो आउ छेली भी खाउछन छेली को आकु छेली घास खाउछन ना आउ अच्छा कोन अछि ये जीवा कोटा बा हेइनी कोटा आराम वाला पस जीवा व्यस्त काई प्रकाश कहल देखिया टाइम केडा हलानी टाइम मु आसे तो 10:30 आइतला केटा तो लागु जी 10:30 हला ओलिया 11:30 ना नहीं माने टाइम टा जेंति लागिया कथा 11:30 10:30 बेले जेमतिया माने पागर हालत थिबा कथा एबे लागु जी सही ओलिया एबे तो लागुनी एबे लागु जेंति सकाळ 6टा 7टा बाजी हां के तो सकाल सकाल ताले हमर एमती टिके नदी गोलाळे बुलाबुली चलतिला आ काम छुट्टी अछि बोली एमती टिके टाइम पास करिया कथा आ ना कोन प्रकाश तोर छुट्टी को मोर छुट्टी हेई जीवा टिके पिटा पिटी ना को फाडू ढंग एक नंबर फाडू ढंग तो वर्तमान आमे बुलाबुली सारी घरु जी बोली भाबिथिलु किंतु देखिलु हमर पोलो तळ हेइची कोंटेई गोली अबे टिके कोंटेई गोली खिया हो पूरा पाची कोला कोला देखाउ ना रे तो चलो वर्तमान एबे पोलो तळु जीवा ए बाटो अछि बाट चल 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 देखी चल बा सांघाती बाटो ना रे के करी छी उदाकू हाँ चलो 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 बाबा रे कंटे कोली सांघाती कंटे कोली आउ भाई ये पाची जी देखि पारथुबे पूरा कोला कोला आइ छी तो देखि पारथुबे पूरा पाची की कोला ना रे प्रकाश गोटे खा हाँ तो प्रकाश वर्तमान एबे तार पूरा कंटे कोली तोलिया रे व्यस्त पुतोल तोल पूरा खंड तोल केते गछ माने सब फूल हे ना रे तोल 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 बाकी जी ना पूरा कोला पूरा कोला रेडी पूरा तोल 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 हां टोका तोली देला कि जिया रेडी पकड़ पे दे आ दुटा तोली दे नहीं जीवा
हठात कि तो आखे कि पड़गला ना कौन ସେଇଟା ହେଇଥିଲା ମୁଁ ଦେଖିଥିଲି କିନ୍ତୁ ପାଚି ନଥିଲା ସେତେବେଳେ। अच्छा ଏବେ ଦେଖିଲା ବେଳକୁ ପୁରା ହେଇ ପାଚି ଯାଇଛି ଆଉ ତଳେ ବେଶୀ ପାଚିଛି ଉପରେ ऊपर पाइबनी हाथ भी ନହେଲେ ସେଠି ପୋଲ ପାଖକୁ ଟାଣି ଦେଇଥାନ୍ତି। ଆଉ କଣ ପ୍ରକାଶ କଣ୍ଟେଇ କୋଳି ଖାଇକି ମଜା ଆସିଲା ତ ଖଟା କଣ ଦାନ୍ତ ଲାଗିଯାଉଛି ଚୋପା ଗୁରା ଖାଇବା ଦେଖିବ ନା ହଁ। ହଉ ଭାଇ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା ବୁଲାବୁଲି ବହୁତ ହେଇଗଲା ଚାଲ ଚାଲ। जिसके आने से मुकम्मल हो गई जिंदगी तो फाइनाली मुझे पहुंच जाइए बर्तमान ए गागु भाई घरे गागु भाई बाहर भुवनेश्वर जी आज बहुत दिन पर भाई कौन मन होती पाठ पाठ पढ़े ना कौन कौन भाई आज पलैब ना कौन करिया पलैबा भाई आम गले पाठ पाठ पढ़े चाकरी फाकरी करेंगे अच्छा हौ चलो भाई की जीवा बस स्टैंड रे छाड़ दे आसिया भाई बर्तमान ए आमर सब जिनस पैकिंग कर जीवे खाଇବା ଜିନିଷ ସବୁ ପ୍ୟାକିଂ ଚାଲିଛି ଆଉ ନା କଣ ମଳିମୁଣ୍ଡିଆ ଲୋକ ଜିନିଷ ମିକ୍ସଚର ବିସ୍କୁଟ ପାଉଁରୁଟି तो फाइनाली आमे वर्तमान चलिले बस स्टैंड भाई हमरा जी भुवनेश्वर चलले भाई केबे आसीबो आउ जाई 25 तारीख देखिया 25 तारीख सोमवार अच्छा ठीक अछि हौ अपेक्षा करिवा आउ हौ चलो बस स्टैंड रे भाई के छाड़ते आसी आउ फाइनाली एबे आसी गागुआई आ मु वर्तमान बस स्टैंड रे पहुंच जाइछु तारपुर रे आ भाई आज गोटे अखाड़ुआ टाइम रे कोन बाहर जीवे के जानी गागुआई गोटे आड़े कोन बाहर जीवे बोली आज माने कोन किसी कारण अछि एक्सपेरिमेंट ना कोन अच्छा हो की एक्सपेरिमेंट सीट मिलियो ओ भाई ताले कथा आसी एठी ना कोन बहुत सीट मिलियो बोली भाई हमर बाहर चंदी जीवे हमर गोटे बेले अच्छा बढ़िया कथा हौ केतले बस आसी आसो एडिया ठिया आइछु तो भाई कर मोर चललु वर्तमान मिठा टिए किनिबु गागुआई कौन हम रसावल दीटा कौन किणवे रूम पिला ने कहते गले सब अपेक्षा करेंगे खाइए खुशी हे ये मिल सब प्रकार मिठा अवेलेबल तुम खाऊ गोटे टेस्ट कर दियो ना मुझे खाइबी तुम खाओ हाँ बास सैया गोटे खाओ अधा खाई दो खाली टेस्ट तो हम मुझे खाऊ किसी बस जमा जीवन रसावल टेस्ट है अलग प्रकार पूरा ओपिनियन भाई केमती कौन लगुच भल अच्छी रेडी हिरे कागज शीघ्र चल शीघ्र चल बस आज सेपटे लगिगला भाई आम मिठा किणुच्च एपटे ये तुम चल शीघ्र पलैला रे रही से रही चल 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 हौ भाई चल ओके तो फाइनाली आम गागु भाई बस स्टैंड रे छाड़ी दे आम पलैस बर्तमान घर को जीवा बर्तमान गाधुआ पाधुआ हम खियाखी हम सकाल जाए खिया होता पिठा आउ किसी खिया जीवा 1:30 बजलानी बर्तमान ए टाइम चलतु ओके तो फाइनाली आम बर्तमान ए गाधुआ पाधुआ सरला जीवा बर्तमान ए खाइबा कि शीतरे भाई गाधेला बेले सांघातिक जो पवन दौर दिन सारा सांघातिक शीत हो पूरा तो ये रहिला आज आमर खाइबा भात डालमा कलरा भजा एवं साग भजा। तो खियाखी बर्तमान आमर ए सरला तो जीवा बर्तमान ए रेस्ट नवा ताल आमर एमती थिला आज छुट्टी दिनटा कौन करवा कम छुट्टी मिले एम सब टाइम पास करिया कथा तो ताले आज वीडियो केमी लगिला कमेंट कर निश्चय जनइबे तो जदि वीडियो लगता है वीडियो को लाइक करेंगे शेयर करेंगे और जदि चैनल में नुआ चैनल को सब्सक्राइब करेंगे तो पुणी देखा आ गोटे नुआ वीडियो तब तक के लिए जय हिंद वंदे मातरम।